प्रणाम बा। आई आज एगो अपनी नया रचना के साथे हम आइल बानी। ये ज़माना के ऊपर ई रचना बा, ताई बिना देरी कइले आपन रचना हम पढ़ब तानी रउआ सबके नीक लागी ते पर आपन आशीर्वाद दुलार जरूर दे सकें। ताई बिना देरी कइले हम आपन रचना पढ़ब तानी। इस जमाना के ऐसन रंगत लग गइल बा, इस जमाना के ऐसन रंगत लग गइल बा, सासु भैली माई माहुर बन गई। इस जमाना के ऐसन रंगत लग गइल बा, सासु भैली माई माहुर बन गइल बा। बहिन के घरे तीज खिचड़ी न जाला, साली के साड़ी जड़ल मोती भेजाला। बहिन की घरे तीज खिचड़ी न जाला, साली के साड़ी जड़ल मोती भेजाला। ऐसन चलन देखी चलल बाटे बाउर, ससुर जी भैने पापा हो गईने बाप माहुर। करतानी निहोरा बाती मान ले रउरा, करतानी निहोरा बाती मान ले रउरा। सासु ससुरों पर नहिया गिराई जरूर, माई बापों के कर्जा चुकाई जरूर। ई कुरीतिया सम्हारी हम लागी पावर आउर, ई कुरीतिया सम्हारी हम लागी पावर आउर। माई बाप हमें देवता उनके मानी न माहुर, माई बाप हमें देवता उनके मानी न माहुर। तो यह हमारा रचना है। निमन लागी